जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाना। 28 तारीख, 4वा महीना, 2024 साल। बालाजी तुकाराम राठोड, कल्पनाबाई, इनुरो वाया मानूर गुत्ती तांडा, तालुका देगलूर, जिल्हा नांदेड़, महाराष्ट्र। हाँ, लोक घणे खराब छे। पाव खड़ी रखाव लागो। फसा नाकस लोक। ए बाई, राजनी बाई। जरा कुठे ला रे? ए छोरी, तम तीन महीने आचे कब करते हो YouTube में? वो काय छे? ब्या भाग काढ तू। तू लगाड भाई। अब एवढी देखो। हात काढ भाई, अब तू भी एवढी देख भी अब। बाई गोळे में, हाँ, नो। साड़ी छोड़ दो, कपड़ा पाड़ा। बाई, तू जो उठ। तू जो। साड़ी पेरला। दी लुंगी दो। हाँ जी, लुंगी से काय लागे रे माटी, चार दस्ती दो। राजा तार दस्ती तो भेनो नाही के। कुणा दस्ती उदे? अगाडीर पिसा कोणी देतो रा यार? बाईंद। दिनेत का तो? बाईंद, बाईंद। कतरा? हाँ? 30,650। नी रे? हाँ। दिनेत का? हाँ। 30,000? 53,350। कपडा पॅन्ट पेरनो काय? हाँ। कपडा पेर, YouTube। गंग्याल फोन कर। इधर आ। तू आया रे, पिसा ले ले। 700। 700, खिशाम घाल। बाहेर खोळे में। आज देनी कोण? चार दोन 22,700। बरोबर का? एकनाथ भरणे तो हानू का? दोन एकनाथ भरणो ना, आंध्राच, आंध्रा। महाराष्ट्र माणूस खरंच काय? महाराष्ट्र माणूस चौधरा नेम कच्चा। हा, सोड। तिन्ही आणो। अरे विनायक। तिन्ही बी आणो। आरोच, आरोच। याडी तू उठी। तू लाड उघडी जा रे। राजा, दुई पान दे। थांब, याडी बापेर नो तिन्ही बी आणो। डायरेक्ट। ए वरला। हा, लताबाई राय यो कोणती? सोनं कतरा चालू? मोठी भानता आहे का? काय महाराज गडबड हो। मार काका दुधा मार। राजू, मार भाई तू। राजू। हा, कर। लग। लगे सारू चालूच ठेवा। देखो का? फोटोग्राफर सुनी भाई। सब दिल्ली ले जान थोडे वाळ। हसू हनू का करे रे? म्हणून बाहेर ते का रे हसरे? हा। तम हसाडो। कोनी, घणो खतरनाक का रे? मोबाईल से वो देखा होतो। मारुती। कोई बांधवा के तू का बेटा, तो कोई हंसो। हालचाल करणो। इस्माइल लोग तो फटफट। ये नमाज पढ़ू तू बेस रे। शांतबाई को हसरी देख। धोने धोने आकी टमकार तू। हाँ? वो ऐसे दकारो, ऐसे दकारो। तो बोल, ये किलर दकारो। अरे, एक दाडो तार मोबाईल में पड़सू। यार, महाराज कोण देखो से? असे तर अच्छे वाटत। चढायला भेटत अच्छे वाटत। ज्यादा ही ना सांग। हेटोमध्ये घुसवले या। काकू। खतरनाक छ। बाहेर बेकार। यूट्यूब छ પછી। छोड़ दे सब। थोड़ा बेसन मसाला करना क्या? हा। हात मुंडा घेत काढ ना। तू फोन केवढर हो जमाईडा? अरे यूट्यूब सर ये पिसा देवण लागेच मन हानू जर। जो रे बाबू, तो तिकडून। हे बघ, हे बघ, केवढी मजा आली, हे बघ, जो जा। हा, बोल। मार काय घरे काय बाप। नारायणखेडी ती आहे। गजू आहे। आणि वो आजी का वो आता से खबर काढ रहा है, फोन करके। सारो काम रे। जो कमी सकत। अरे, ओ भाऊ, तो खुर्ची दे बेटा। बस राम। काकी बेटा कुछ। ठीक है? कपडा पेरला, लाती बेसा। भाई, अबे ती आव तो काय रो, तुम्हाला काय रे? हा? हा, नाही, उभं नाही। एवढी देऊ। वो जाणू लागेल। हा। एवढी आहे। कोणी बी यूट्यूब पे जा रहो, खाले भात मेलो। कोणी कोणी मेलो। भांडी तर दोन पटकन स्वेट। आता पण भांडी आहे। हा, राईट। बरोबर तू, हा। वो ही करस, तू कपडा। टायल टोपी। तार मोठा। अब गंग्यार, दुध्यार, भियार, राजा। इन चार एकना बसा। काका, एवढी देख तू। दकारो कोनी। मत बला। घणो हुशार छे तो। वर पिसा। फोन बी जारी भाई। मोबाईल चालू कर आपलं बटन। वो आपणे पोस्या, आपणे उन्हें कोनी पोस्या, वो आपणे पोस्या। ऊपर देख लूं। भाई, तसे पर सांगतो, मारांग मुचकडावून केरीचा। मन लार तर नको वागता। बरे बाबू, तबला कडाव रे, छोरी मन लारती काढो। हात मेलो ब्याग ना मेल रे। हानो का? छोरी आईच। ब्या ब्याग कडाली रे। हां जी। आपण सीधा राहते। चढ चढ शिखरे पादे कुरे मा ध्यान लगाऊ। अनपढ बुद्धि समोरी रे मा गुण तारो गाऊ। साई वेजो मन आसी वेण। वा भाई वा। ए भाया। आओ, समगाए छोरी पंगतेर कीदी तयारी। एक सोई तीरे से न पसारी। ए वा भाई वा। लेरियान समझान केरी रे। वा, वा, वा। बहुत अच्छा। बापू, सेवेन बेस जाओ अब। तो लेरिया राज भावना, जेतालाल, खूब बजेट बेसतो भातरी मंडळी कलागो। पण काई हरकत छेनी, बेस जावा। जो भी है, वसो भी है। 13,000 लोग बेस गे जेवणेन। आपोआप पात्रा अन पडगी समोर अन सामकी याडी वाढणेन सुरुवात कीदी, वाढणेन सुरुवात। जेत्या काई कोतो जो कोनी कल्पना रवन। न्यारी वेई काय करन। लेरियान तीन पोळी वेतडून चार। 13,000 लोकू म एकलीज फेर। भात भाजी कढी भाजी चार बापूर। वा भाई, वा भाई। हे भगवान। आओ, फेर फेर न याडीन आयो कटाळो। ही फेरे वाळो कुण छ काई मळो। अतरा काम कुण कर मारे वाळो रे। वा भाई वा। हे भगवान। से वाणन संपूर्ण वेजारे बाद में घरे माई छटाके को घी र। बार लेन हुबरे की भगोना माई तपान। ए बाबा, ए बापूर टांडेर लोग, ये टांडेर फेरा कोई जर वे तो यात्रा को घी फेर दो। वाणन कर करन मार से कडदुकरी छ। जना सेवादास महाराजेर टांडेरो एक फेरा येतो तो। हा। रूपा सात रामावत। अरे। याडी कला म पेले नंबरेर फेरा छू। हा। सेवादास महाराजेर मोठे मोठे कार्यक्रमे माई म वतरू छू। हा। तो देख बापू, ई भगोना छ। हा। वेतडूर पत्रवाळे पर उंदो पाडद कला गो भगोना। हा। तो 13,000 पात्रे पर भगोना उंदो रही छे, समोना पडी छे। वा रे। माटी विचार करेल लगो। हा। दोडच छट्टा घी छे माई। हा। अन एकच पत्रवाळे पर उंदो पाड दियो। तो कु ये 13,000 लोकून कु काई पुरी है? वा रे। कल्पना पेटेरे माई देख सिरी। हा। अन पूर्णा नियुक भावी विचार कर लीधी। ए भाई। भोजन मा भेदाभाव कोनी करणो रे। वा भाई वा। ए भगवान। लेरिया के लागो। हा। अतरा को घी कु फेरणो बा। जमेली। ये अन्नपूर्णान समझ गो। हा। देख रे के लागो फेरा। हा। भोजनेम जर भेदभाव कर दिनो। वंशेरो दियो वाला नाख्यो। कती जकोण। हा। खंडन जर वेजाय तो तार आचो कोनी वरी। वा रे। ए फेरा। आओ। भोजने मा भेदभाव मत कर रे मारो हसाबी फेरा। मारो नसाबी फेरा। तारो वनसेरो दियो वाला जाय रे। ए भोजन मा भेदा। वा भाई वा। हा, हा। काई जाय मारे घरेरो देख याडी। गुजरी आई फेरान अन्नपूर्णा वोती लडी। ए वा भाया। 13,000 पातरे दिये गुडी रे। वा भाई वा। बहुत अच्छा। हनु के बरोबर। हा। देख रे, फेरा, हा। तार कल्पना मन ओळखाणी आवगी। अरे। ई घी केन केन पुरिय करन। हा। पण भोजनेम जर भेद किदो, हा। मुंडो देखन जर वाढन किदो, हा। तो डायरेक्ट चली जाय कला बोलाईन। अरे। विचार करे। हा। ना, ई केला मार काई बापेर जावच। जमेनी। म दुई जणान दी पोळी द्यायची करन कोतो। हा। पाच पोळी 13,000 लोकून फेरन उजी पाच पोळी शिल्लक पडीच। हा। ई छोरी वेगळीच चला के लागो। हाओ। पण मार काई घरेवर जायवाळो। जाई। वेतुडीरे पात्रे पर भोगोना उंदो पाडी। हा। पाडो। हा। तो 13,000 पात्रे भोगोना उंदो। वा रे। पण ओमाईर घी कुटो कोनी। कोनी। पण वो भोगोना पर। हा। तीनेर मोटार बेटी ती, पाचेर बेटी ती को सामकी याडीन मालम। वा रे। प्यारे सज्जन हो। हा। फेरो धुपारणा करो सुरवात। साई वेवाळो याडीन उजीक सेवादास। वा भाई वा। खराब कार्य करनाक नास रे। वा भाई वा। हाओ, हाओ। भोजनेन कीदे तन मनेती सुरवात। कुणसी वातेरी कमी छेनी मानवा मा वोत। जगत गुरु देवीन वरी सात रे। वा भाई, वा भाई। हाओ, हाओ। भगवानेर कृपा। जगद्गुरु सेवादास महाराज प्रसन्न वेरो छोरीन। धुपारणा फेर दिने। भोजन किदे सुरुवात। असो 20 लोक बोले। 20 लोक बोलन सुरुवात किदे भोजनेन। सारी लोक खाले ताणी तृप्त वेगे। उजी पाच पोळी बाकी पडी वेरी। जना छोरीरेन केलाग, ए बा, ई पेल पंगत आपण केलागो वेगी। अब तू हनु कर। काई? तेरे टांडेवाळेन आव उज आव, तनन उज बलाणो। वा रे। तेन बलाला, हाव। वंदून जेवण देर जना बापरेन केलाग, बांधी आवडा खटपटे मत पडणी। हाव। आवडा कार्यक्रम पार पडवो गीच म कमाल समजरो छू। अरे वा। अब बुझीक पाच पोळी छ, तीन मन दे दन, दी तू लेला। हा। सपड केसी मोकळे वे जावानी। हा। कोनी बा? जते ताणी आपणे घरे माई अन्न दोई मा बेटा खावानी। ओते ताणी कुठे लिहू? का को? सजना हो। हा। जना नाम मारेनी तू जरूर भला करा वो तेरे टांडेन। अरे वा। कटाळेती उठो तू का जारो आमराई माई। केन केन बलान आऊ वजीव साई। आवगो कटाळो बेटो रे माई रा। वा भाई वा। हाओ, हाओ। हाओ, तुका पवार। हा। छोरीर वात सांभळे। अरे। आमरा माई जान बेसगो। हा। 1 तास लेट हुओ। हा। अन ओतेतीच होटो फरगोन के दिनो बाई म सेन के आय के लागो। अरे। जतेती तुकाराम महाराज होटो फरो। हा। ओते तो कोण मर्यामा? तुकारो अवतार लेतानी। हा। तेरेई टांडेन बला लाई, तेरेई टांडेवाळेन। बला लाई। प्यारे सज्जनो, बलारे बाद में। हा। तेरेई टांडेवाळो घरे मुंडांग आवगे। हा। लोक ये भीर भीर वजिक के 1000। याडी वाळण बरोबर सेरो ह्यो सत्कार्य। आयन रे आसो मळो उजी मळे निज लांबार। खाले पिले न आळंद, अब केरे जावा घरेन। छोरी बोला बापेन, अब बला टांडेवाळेन। भरपूर अन्न भरो वेरो बा आपणे घरे मारे। तेरे टांडेवाळ लोक आवगे नान बेसगे। घरे माईती तुका पवार देखो की अतरा भले लोकून कुण बलायो? कुणसे कुणसे टांडेर लोक? आजूबाजू टांडेर लोक। ए नायक, म ज आयो तो के लागो तोन बलायन तो? हा बापू, तू ज आयो तो। तुकाराम विचार किदो, कमाल छ के लागो। ई देवीरो काईतरी खेळ छ। तेरे टांडेवाळ लोक खाना आणत वेगेन पर छोरीरेन के लाग। ए बा, अब आपणे टांडेवाळ रेगे वंदून बलाला, वंदून। हा, डोकरा फरेल लगो। गामेरे माई। ई सेन खराई सोई मन खराई के लागो छोरी अब। कंठाळेती डोकरा, सारी गामे भिडे लागो, काई के लागो। तम चालो रे, तम चालो। भाजी बाटी आळंदेरी खालो रे। तम चालो रे से चालो। भाजी बाटी आळंदेरी खालो रे। तम चालो रे, तम चालो। भाजी बाटी आळंदेरी खालो रे। बापू चालो रे, तम चालो। ओ डावे साळे नायक कारभारी। चुलबंदी आमंत्रा छोरा छोरी। डोकरी पोरी बला लेलो। तम चालो रे, तम चालो। नायक कारभारी, डावे साणे, छोरा छोरी, सेन आमंत्रण छ के लागो मारो, सेवेन चालो। से टांडेवाळ आवगे, उजी जस लारे व्यवस्था हुई, वस व्यवस्था वेगी से लोकूर, आनंद वेगे, जना छोरीरेन के लाग बा। अब जकोर, वो लेरियान क, की ये ओल्डी माईर पोळी, ये भगोना माईरो घी, ये खुटे शिवाय तमने छुट्टी छेनी। जेठालाल महाराज विचार कर लीधो। करनच बापू किदो रे के लागो सगाई मारवाळा। ई छोरी आस करन। ई छोरी कस? ई छोरी अन्नपूर्णा छ, छोरी अन्नपूर्णा छ। मान जेता भाया, छोरी आदी रे माया। ए मजूरी करे सारू आई छ। मारो केळो सड़ो रा, ए छोरी अन्नपूर्णा देवी छ। मान जेता भाया। हा। ओळखे। भक्तीरो पाया आपणेन लाभो। ई जेता भाया विचार किदो। वा रे वा। लेर्यालेन समजा लागो, ए जेता भाया, ई छोरी कुण छ तू ओळखो काई? कोनी। अन्नपूर्णा छ। हा। ना जेता महाराज के लागो लेर्यान, देख रे लेर्या। हा। ओ हो, पतिव्रतारे पगेम जान पड के लागो। वा रे वा। अब पाणीर दन कन आवगे छ। हा। आपणेन जल्दी घर वाट लगा करनी ओ उंदु कंती छुट्टी मांग। वा रे वा। जना लेर्या केरो। हा। याडी हात जोडू वजी पागू पडू। हा। सतवेर शब्देती उदितो ना लाडू। ए वा भाया। भूली चुकी कोळेरे माई जोडू या। हा। ए बोला ओळखे काय रा? ओ, दया क्षमा वजी करे शांती। लेरिया कीदो मनुभावेरी भगती। छोरी केरी आज वेळा आई। ए! मारो केरो सणोरा। देखे याडी, ए अन्नपूर्णा, तू के लागो पतिव्रता छी। पतिव्रतारे धाकेती पृथ्वी सुद्धा हालू शकच। तो हमार काई विषय छ। याडी, दन कन आवगे, अब हमरेन मोकळी द। तो छोरीरेन केला, कोनी रे, मार घरे मार भोजन खुटे शिवाय तमने छुट्टी छेनी। तमार जनार कल्पना रे की आपणेन थोडी थोडी तरी भी खायेन मळी छे। कोनी याडी, भूली चुकी माफ कर। तू संतेर रूपी झाड छी। अन संतेर रूपी झाड, संत रूपी झाड चोर आणि सावना, पापी आणि धर्मीन ओपर छेंडी सारक रच। वसे प्रकारे तू छी। पण भगवान मान जावच भक्तीती। मनक्या मानेनी पण देव मान जावच। बस अब हानू करो के लागो। आज आपणेन घोटार हाट कर लेरो। अन सवारेर वाया अन परमेदन जायरो, परमेदन। आज कर लो घोटारी हो, ढामेला लगा दो घरेन वादरा। तम कर लो घोटारी हो, ढामेला। आज कर लो घोटारी हो, ढामेला। बोलो, बोलो, कर लो घोटारी। ए, कांदा लाय भाजी, वजी करे ताळू। याडी सामका केरी आजो रे जगतारू। मन भेटा दे दर जगनो ढामेला। आज कर लो घोटारी हो ढामेला। समाजेर रीत र। ओस रीत कर लिदे घोटार हाट। कांदा भाजी रेताळू काई लायेर छ लियाय। अन घोटार हाट वे जायेरे बाद में सवारेरो वाया। वो वाया पर कुण कुण आये प्यारे सज्जनो? ये मूर्ति लोक तो रच, पण स्वर्गेर लोक, वो स्वर्गेती तयारी किदे, स्वर्गेर ऊपरती बेसताणी, आचिदा वो छोरीन कु नाके। हे कार्तिक स्वामी गणपती मंगल बोले ना। हे याडी सारदा सती भिया, हे गरचेडा भांदे ना। लेरी वेरी रे आज नाव। आज कर लो घोटारी हो ढामेला। फूल बेलेरो वेरो रे वरसावा। जेतालाल सामकान देख जोडा शोभा। ब्रह्मदेवेरी पाडो गाओ। आज कर लो घोटारी हो ढामेला। धन्य वेगी मारी याडी रो वेगो वाया। मांडवाम, ए मांडवाम वेतडू सोबत जेता भाया। ब्रह्मदेवेरी पडगी गाओ। आज कर लो घोटारी हो ढामेला। सज्जनो, वाया वे जायेरे बाद में ब्रह्म विष्णु महेश अक्षिता, स्वर्गेती नाकरे 33 कोटी देव। जेतालाल, सामकी याडी, असो जोडा शोभा की इंद्र सभारे में फीके पडलो। वसे प्रकारे वाया समाप्त वेरे बाद में पछ आप छोरीन वाट लगा दा केलागो। पछ छोरीन वळायन, छोरीन वळाय सारू घरे छोरीन याडी चावच। कड पकडे सारू। पछ वो छोरीन याडी कोनी र। पछ आबा छोरीन कु वळाणो? तो बापेन बलाय, ये छोरीन द केलागो आशीर्वाद, अन वाट लगा दे वाट। लगा दे। छोरी गळो पकडन बापेर रोय लाग। ए बा, उठावलेम के लाग। तारे बेटीती टाळो खारोजी, टाळो माता खोरे मारो नायका बापू, अब जाई रेगी ये मायरेरी आशा, खोटो केना आयु रे तारे मारवाड़ेन, ये जीवड़ा मारो झुरा चाली रा। वाह भाई वाह। वाह भाई वाह। ए वाह वाह। बारे वाह। मारो नसा भी तू बा। रोजी तोन ताव आवा, पाणी कुण दिया रे बा। ये हांगोळीन पाणी कुण लाये रा। वाह भाई वाह। हाव, हाव। ए अब पकडन छोरी रोय लाग बा। तू रोजी सुखी दुखी रीची। अन आपण दीज मा बेटा घरेम रा। कोई माहिती मन अब एकलीन तू वाट लगाय लागो। जना बा तार व्यवस्था कुण करिये रे? बा तोन हांगोळीन पाणी कुण भेळ दिये रे? ए बा, तार धोती धोन कुण लाय रे बा? ए बा, ए चाल रे बा मारी, ये एक जगवानी। कुण रकाडी सुख दुखेरी बानी। तारी भूका तरस कुण जाणिये रे बा। वाह भाई वाह। वाह भाई वाह। बहुत अच्छा। ए जीवड़ा मारो। ए बा। तार सुख दुखेर बानी कुण रकाडिये रे बा? अरे वा। छोरी क्रोधेती रोवा। ठावलेम केरी। ए बा। आज मार केलागो वळाय सारू तू छी। मार याडी जर हुई वेती तो। अजे रे वेळान मार याडी हुई वेती तो। जमाई सासुरो रे तोरा नातो। ए बा, जिम वटाऊ जुनो मना तोरा। ए बाबा। हाव, हाव। हाव, हाव। मार याडी जर हुई वेती तो। ऊ जमाई मार याडीर दर्शन करतो। जमाई सासुरो नातो रेतो। ए बा, मारो पति बगर सासुरो छ रे बा। ए बा, हम काई फुटे करमेर रे बा। मळताणी सारी टांडेवाळ छोरी क्रोध करे सांभळन। भयानक रो रे। टांडेवाळ केलाग। आपणे गामेरी अन्नपूर्णा जारी। जस गावडी छोड दिनी लवारी। कर रे। हा। या अन्नपूर्णा देवी। वा रे वा। आपणे गामेर माईती चाली रे। हा। काई लक्ष्मी रे। हा। वाट लगाय वो छोरीन। हा। तारी गामेवाळ। हा। तांगडी बार काढन मेल दिने। वा रे वा। अन सेरी राम रामी वेगी। वेगी। अन जाव वा कलागो अणदेती रो। हा। ऊ रुईगडे मा तांगडी आवजारे बाद में। हा, वा। तांगडी छड्या घरे मेल दिने। हा। सेवादास महाराजेर कृपाती। हा। जेतालाल महाराजेन नींद लागी प्यारे भाइयो। हा। वायर नींद। हा। तीन दन स्नान सगो। हा। अन ओर बाद में उठो। हा। उठ जाने नंतर पाणी मंगायो। वा रे वा। सामक्याडीन पाणी मंगायो तो सामक्याडी पतिव्रता र। हा। सोने झारीर माई पाणी लेतानी गी। हा। तो पाणी ले जान जरसेक वेळा लागी, जठाणी दरवाणी घरेम र। हा। चोरीती पाणी ले जाणं लाग। हा। अबे आंगल रीत कोनी रू, कती बोलले रो, कती खाले रो। कोनी रा। प्यारे सज्जन हो, जना पाणी लेन गी तो आंग आंग उजी डबल नींद लागी जेतालाल महाराजेन। अरे। तीन दन महाराज कोनी उठो। हा। प्यारे सज्जन, उसात हमार सामक्याडीर तीन लडीर चार कडी माईती भजन कुणसो छ? धने धने सामकी रो सातारा, ओरी छेणी बोला गौरू दातारा। धने धने मारे याडी रो सातारा, ओरी छेणी बोला गौरू दातारा। धने धने मारे याडी रो सातारा, ओरी छेणी बोला गौरू दातारा। धने धने मारे याडी रो सातारा, ओरी छेणी बोला गौरू दातारा। जेता पियन मांगो पाणी। जेता पियन मांगो पाणी, छोरी सामाणी सतेर हुई कोनी हाणी। वाह भाई बोल। वजी देखा कत जे कत कत। धने धने मारे याडी रो। जेता पियन मांगो पाणी। जेता पियन मांगो पाणी, धन्य तू ये सामाणी सतेर हुई कोनी हाणी। बोले सारू वेनी माता। धन्य धन्य सामकी रो। प्यारे सज्जनो, दूसरे नंबरेर परचिनी पाणी लेन हुबी वेरी, पण वटाडेर हिम्मत वेनी। वेनी। तीन दनेर बाद में ज्योति महाराज उठो। हावा। हा, तू तीन दन वेगे गेला पाणी मंगाय देन आताच हुबी छी। हावा। तो म पतिव्रता छू महाराज। हा। लेल दो पाणी, झारी मोटर पाणी, जास्त पाणी झारी माई। हा। पी दो पाणी, पाणी खुटो कोनी। मीठो पाणी काई रेगो तो झारी मा। हा। याडी विचार किदी मार पति देवेरो मीठो अमृत छ। हाओ। येन काई रेडू करून स्वतः पील दी। वा रे वा। अन वोच पाणी रो। हा। याडीन गर्भ रेगो। वा रे वा। अन वोच पाणी रो। हा। रामचंद सात वो हृदय मा तयार व्यो। वा रे वा। संसारी छेनी जेतालाल महाराज। छेनी। फक्त हळद लागी दिलेन। हा। प्यारे सज्जन हो, पछ ई ये पेल परचिती। हा। दूसर परचिती। ओ सामकी रो बापा। हा। या सामकी रो बाप घाऊ लायो डोल माप खादे तेरे तांडेर गोळ तेल पारचिती ओरा। ए भाई बोल। करताणी करूचू ही माता। धने धने सामका रो। वेंडो सामकी रो बापा। वेंडो सामकी रो बाप घाऊ लायो डोल माप खादे तेरे तांडेर गोर तेल पारचिती ओरा। भाई बोल। उजी सांभाळो निरे कथा गालो। धने धने मारे याडी रो। ई दुसर परचिती। हा। सामकी याडी। तिसर परचिती कुणस? जेतालाल महाराजेन जेवळ जगदंबा परेशान हुई। हा। ना जगदंबा काई की जेत्यान? काई? ए ज्योति, हा। तार भक्ती ढेर पूर वेगी, हा। पण तार सामुती मन कोरो भोजन चावच। वा रे वा। पछे जेतालाल महाराजेन कोरो भोजन काई मालम र? कोनी र। केन कच काई कळेनी। हा। नाराजेती बेसगो। वा रे वा। विचार कररो। हा। उतरार माई पतिव्रता स्वाई, सामका याडी, महाराजेन केला, महाराज, हो। तू आज का नाराज? वा रे वा। काई करू केलागो, तोन केन काई अर्थ छे? छेनी। अरे कोनी जरूर केणो केलागो। हा। तो मन जगदंबा देवी कोरो भोजन मांगरी छ, बस कोरो भोजन काई छ मन कळेनी। वा रे वा। महाराज तोन न कळतोय पण मन कळच। हा। कोरो भोजन म्हणजे काई? हा। 6 मिनारी लवारी। हा। 6 मिनारी लवारी पुटे प्रेम हात फेरी वरो दूध काढरी। ए भाई बे। खीर दिनी ओ तरे निवाद। गुरु दत्त। हा। प्यारे सज्जनो, 6 महिना लवारीर दूध काढी। वा रे। ओ दूधेर दही जमाई। हा। दही माईती नुणी काढी। हा। अन घी बणाताणी ओ दूधेरो खीर जगदंबा देवीन कोरो भोजन दिनी, कोरो भोजन। प्यारे सज्जन हो, तीन लडी एक कडी, तीन लडी चार कडी, प्रथम साम काढी, तार लागी मन गोडी। बोलो श्री राम जय रे पुष्पा। ओ, तीन लडी चार कडी। तीन लडी चार कडी, संदे साम काय याडी, चरण मा रुडी रुडी। बोलो श्री राम छे रे पुस्तक। धने धने मारे याडी रो। ओरे सारू, प्यारे सज्जन हो, कुछ करनी कुछ करामत। प्यारे भाइयों, कर्म कर्म का भाग। तो करण के मेलेचा? करणी जर किदे, तो ओरे माई अमल छ। कोण सांभळ, मनक्यान करेन करणी छ। कोनी काई? मनक्यान करेन करणी छ। सावधेम हुशार हरणी छ। नाही तो कमारे घरेर भरणी छ। भरणी छ। तो हनु सेवादास महाराजेर ऊ भक्ती किदी। सेवादास महाराज ऊ साई हो, जगदंबा देवी परसण हुई। वो सामकी याडीन। कारण आपण बी समाज वो सेवादास महाराजेर नेहमी नाम गाई जाय, नेहमी गुण गाई जाय। घडी घडी गाव मारे भायारो नाम, तुझी दयाळू सेरो भगवान। घडी घडी गाव मारे भायारो नाम, तुझी दयाळू सेरो भगवान। अब जाओ, झुकलेन लगे के रोज। पण दोई रिसा, ऊ रिसाय तो मळी कोनी। अरे दारू रे, सुनी रे। बाई, थांबा ना तसे। कलटा के, वो कलटा के ना, देखो। उद्या घाला, खातो तसे, टाइम नाही। हा, कोई घाले तो काय असं? हा? काय तू घाले? हे गो बिन काय? हा यार, काय? यार, लास्ट, लास्ट। आपण तर तू घालतात बाई। काळेच घाल अगं। हो, काय घालणार आहे असं? हा? काय घालणार आहे? वात करत तू। म्हणजे हॅलो। एकच हाताने घालायचं ते। हा। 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 मग हात मांडा मत, हात मांडा मत आहे रे। ए बाई। काय? के रे? वो कत्तो आपण अरे, वो दो माहित राहा की नाही? हा? घस मत, तू आता लाग। चटी आंगलीन घाल, चटी आंगलीन। कोनी, कोनी, चटीन घाल नी। चटीन घाल। लगत राख। अरे, चटी। हात उठो करो ऐसे, ये करो, हात उठो करो। हा, बरं, येनच घाल। पहिला घाल तू देख, येन बदले। डबल घाल। डबल घाल, काय नाही, घाल। घाल, डबल घाल। जसे हात देखाय, जरा हनू कर हात। हा, हनू। जसे देखाय हात, हात हेट कर, फोटो कर हात, हेट कर दिशा तार, तार हात हेट कर। इटी देखारी हात हेट कर। इटी देखारी कोणती? हा, हनू रे, हा। आंगळी जाडी है की, ओ, छोला लाते आंगळी पर बाटी। हा। छोरीन छोरा बसा रो। खुर्ची एक देऊन चालली आहे। काय करायचं? तावडो रोज रे तो। एवढी आहे थैली मध्ये इटी आपण ना, ते बी लोक थमे नी। अरे। हा, आता बरे लेट केलं काय यार? तर म्हणजे डाळा फेकेर ते पाहिजे कुठं? आता टाइम हे जायचं का ना? एक मिनिट काय नाही। आम्ही अर्जंट येणू देख, 10 मिनिटे म्हणू देख। पाच, पाच। लगाडो पटपट। पाच, हानु, ये नमुना ती लगाडो। हानु। उपरे ती हेट। तम लगाड री कोण बाई बी एक गुणा एवढी देख लो। मुंडो न दिखाव तो कळे नी। ए मामी, ए मामी, 10 मिनिटे म्हणू कोरी कोरी आन उभे रे देख। फोटो टेकर कोरी कोरी आएंगे देख। देखा ना फटके। टोपी बाहेर मिळते आपण टोपी। बराबर से, बराबर से। छोरी मेकअप हेगो काई देखो माई। 500 रुपये मिळो। शांतो काय करा। हा, हेगो बाई तो उठो रे तम। कोण कोण रे? थांब, थांब, थांब। बाई आहे। आमचं बाई। उठो, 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 उठो। कोण कोण रे? नाही, दोरा आहे तो दोरा। दोरा, दोरा ला। बांधो, बांधो, उठो। गुंडाळा। हेगो, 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 हेगो। हा, टाका, टोपी टाका। हा, काढ, काढ। काय? सांग, सांग। आमची हाय। ठीक आहे। हे आंगडी लगाडी तू। हा, मग सामोर तू। हा। पहिला आजचं खेळ। हा, पहिला दी केली नी। पुरी साई नी। भारी करे, हे घालली। राम रे राम सीताराम रे, राम रे राम सीताराम रे। राम रे राम सीताराम रे। ए राम रे राम सीताराम रे, राम। कमल दादा कुसुवात नामेरी शक्ती। ओम ये तीर्थ धाम पुराण ना पोथी। ऋषी मुनी तपस्वी सरगे जावोती रे। कमल दादा कुसुवात नामेरी शक्ती। ओम ये तीर्थ धाम पुराण ना पोथी। ऋषी मुनी तपस्वी तरगे जावोती हो। भाईयो, केरो उदाहरण छ। भगवानेर नामेम एवढी शक्ती छ। जर भगवानेर नाम तमने नामेन तारू छ, आपण जे बोलरे छा, ओरो भरोसे, ओरो नामेन विसर्व करताणी, अन ओ शक्ती, ओ नामे भाई। आओ, दुर्नागिरी पर्वत लायो बजरंग बली। वालियारो वाल्मीक वेगो वेगो बलशाली। असो नाम जीवन तारो भक्तेरो वाली हो। भाईयो, तमने हमने कळे छ। आवडा भला ऊ शक्ती बजरंग बली दुर्नागिरी पर्वत आयो, वालियारो वाल्मीक वेगो। तमने हमने न कळे छ भाईयो, की ऊ शक्ती नामेर माई विसर न करताणी। ए दुर्नागिरी पर्वत लायो बजरंग बली। वालियारो वाल्मीक वेगो वेगो बलशाली। असो नाम जीवन तारो भक्तेरो वाली हो। दुसरवाती भगवान।